साइकिल के कमानी में हई माइक धोके कहत नहीं हम ब्यास हई ए महाराज है ना हमरा खाली हमरे पे ध्यान दी इहे खाने ब्यास जानत नहीं जब हित ना दुआर पावेले त का कहे लो यहाँ से जितना आई रहू जहाँ तक ले रहू नजर चल जाई सब ही हमारे हो ले ली वही बात पे जवाब अरे की हई बोलुआ ह तो हरो चावरा हो कि नहीं मिलत ते कुकुरों के कावरा हो कि हई बोलुआ ह तो हरो चावरा हो नहीं मिलत ते कुकुरों के कावरा हो नहीं मिलत ते कुकुरों के कावरा हो तहे वीर बाला पचूटा जस परेला तो काहे के भजन करेला तहे वीर बाला पचूटा जस परेला तो काहे के भजन करेला करेला तो काहे के भजन करेला वीर बाला पचूटा जस परेला तो काहे के भजन करेला माई बापू के गजन करेला ध्यान दी कि माई बापू के गजन करेला तो कहे के भजन करेला तो धन दूसरा के देखी के जरेला तो कहे के भजन करेला धन दूसरा के देखी के जरेला तो कहे के दूसरा के देखी के जरेला